हे ये बाबा ये चालिए ये। हे ये नीरा वहिया ये चालिए ये गेलिए। हे ये चलो ये नदी केरा हे ये की ना। ये हो चूमिए हो। जाओ जाओ। बाबा हो चूमिए हो गेल हे हो हारिया हो सेवा किया हे हो चूम गेल नादिया ये दक्षिणा। स्वामी। हाँ हरिणिया। कहाँ कन्हो के लाश देखै छियै स्वामी? हे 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 हे, ठुनकै छै कोन चीज? हे हे। बेटी चोदे, एक तऽ मरल छी रे, दोसर ठुनकै छी कथी ले रे? अरे हे रे, ई ठुनक यहाँ ठुनकै छै है आ? देखिए एकरा, देखै छै की तरकलै है? स्वामी, लागै छै तरका तरकत। आय? स्वामी। हे हे, की बोलै छै? स्वामी, पछिया लहा लह करैया मर मारी से तो स्वामी। हे हे, की तऽ केना केना न करै छै? स्वामी। हाँ हरिणिया। ए देख, पेट फुल्ली बीमारी देख रहा है। अरे हे हे, ई तऽ ढब ढब उठै छै बेटी छै। की छियै ई? अरे अरे, दाबी पानिओ निकलते है। चेक करो ने, पानि तानि फूलि गेलै। हे, टांग गोड़ पहिले देख लहते। लात नहि मारी हो, मांस काटबै, लात नहि मारी हो। हे हे स्वामी। हाँ। लागै छै कोई महुआ तहुआ पी के घोलटल तऽ नहि छौ? हे, महुआ पीले रहते तऽ ई एकरा ई एना के छै? नहि हो, ई लागै छै स्मैक पीने छै। अरे ए, भागा है, ई तऽ ठुनकै छै। अरे, कोन विपैत पड़लो हे रे? अरे, मरलो पर विपैत पड़ल छौ रे। ए, ओन्ने जो ने। हे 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 स्वामी। हाँ हरिणिया। मरल छै स्वामी। आ? मरल छै स्वामी। मरल छै हे? हे, की छै? कमल है। ए, छोड़ दे। हे हे, ई तरका क्या तरकै छै? पानि तानि कहाँ पड़ै छै? हे हे, लागै छै कोरिया के देह पर बजरी आर खसलो ये। आय? लागै छै एकरा देह पर बजरी आर खसलो ये। हे रे, बजर गिरलो रे रे। हे रे, तू तो दबियो ओथै राखि देल हे। दबिया लाला अलगे से ले नहीं। हे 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 हे, एगो बात कहै छ, दबिया जे ओना के घिचै छ, मुड़ी दिसन तोरे रहे पड़तौ। सामी, काट, मरल। ठीके छै, काटि लेबै। हे देखो ए हो काटिए जे ए भैया बाबू भैया जी काटा वही बना सके हो मां हो ए हो काटिए ना ले भाई भैया हो ए ए हे हे बाबू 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 ओ गोर लाग छै बाबू ओ बाबा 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 ओ ओ बा ओ ওনা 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 हे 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 भगवान हे भगवान के नाम ले हे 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 भगवान के नाम ले जय राम जय जय राम गोविंद जय जय गोपाल जय जय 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 ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय उमापति शिव शंकर की जय जय राधा रमन हरि गोपाल जय जय राधा रमन हरि गोपाल जय जय। ए हे एने आवा अरे बा हे हे आह ऊपर कोरिया उड़ के गेलो टीना पर और ए ये हे। आप हैं आदिश गुप्ता अरे पिता बाप रे अजय बा, हे शाह ना आवा हे ना आवा आइए इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। धनी बाबू के मनसा दियो न- हे हे चोकर दांत के ना रहे हे हे वो टीना पर गेलो पैसा क्या देलक अरे बा ए हे हमरा तऽ घिचने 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 पेटी चौधर धारे दिसन लेने जाय रहे हेते जे वो बेदरा रखै छै सरपट्ठा ओहि पार गिर गेलो अरे बाप रे बा कोई तऽ एकोटा खड़ा नहि भेलो ने एकरा घीच रहल छै छोड़ा दिए सब मुलुर मुलुर मुँह देखे रहे हरिनिया स्वामी हाँ हरिनिया आब तऽ जान नहीं बचतो स्वामी हरिनिया एक उपाय और छै आब कोन उपाय स्वामी? हे हे, चला चला। जब सुजागंज बाजार आबे रहिए हरिणिया, तऽ हे हे चौबटिया रास्ता पर देखलिए एगो गाय खा लल रहे। स्वामी। हाँ हरिणिया। अपने पागल तऽ नहीं भए गेलियै स्वामीनाथ? से की बात छै हरिणिया? केना मरल गाय के लहास स्वामी विप्र बाबा के भोजन करेबो? हरिणिया, एक बात कह दै छियौ, जब सत कैले छियै तऽ बाबा जी के जरूर मधु मांस के भोजन करे, मांस के भोजन जरूर करेबै हरिणिया, चाहे गाय के मांस है कि खस्सी के मांस है। स्वामी हे हई। हाँ। हिंदू धर्म में गाय के मांस बैरी होई है, केना तुम विप्र बाबा के भोजन करेबो? हरिणिया, बाबा की जाने गेले कि गाय के मांस छियै कि मधु मांस छियै। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। ठीक छै, जो अपने कहै छियै तऽ इहो कए के देख लियौ। ठीक छै, चलियौ। आ। हो भागले जे आई भैया बाबू भैया जी, जाई बैल गैया जाय जी। अवन हो, हे हो भागले हरिया हो। आ, आ, हे गे माता जी, ए ये भागल में चललो ये बाबू भैया, अहे जाला लन नदी के है किना अरे हे हे भागले में चललो बाबू सा। हे हो एक धापा धापियै बाबू भैया जी, धापियै न भैया जी हो तो हो। हे हो झुमिए में गेलै भैया। हे हो जुमिए में गेल भैया, भैया हो झुमलो न आजु दिना खरो और ने हे। हाँ। स्वामी हे हे। हाँ है। लागै छै यह आरा में कुत्ता बिलाइ लागि रहल छै स्वामी। अरे वाह, हे हे, कुत्ता तऽ हेते लागै छै, हे चित फटरा। स्वामी। हाँ हरिणिया। कोने ने कुत्ता लागै छौ, लागै छौ गाय के मांस के जुठा देलको स्वामी नाथ। हरिणिया, अभी तुरंत खा लगलकै, नहीं नहीं कुत्ता खैले हेतै। हे हे, भागै, आय रे बा, ए आय रे बा, ये नहीं आबै हे। ए। कतऽ से हट न रे। कुत्ता के फटकारा कुत्ता। हे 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 हे। तोरा नहीं। हे, तोरा चमड़ा खाल के लगे रे। हे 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 हे, कथी रहे? ऊ नहि छियै कुत्ता। आय। बैठ बैठ पिंटू। ए ए, ई तऽ लथारि मारे चाहे। बैठ। ए। हे, एने कुत्ता आर छै, फटकारा। हे, हट हट न ओने, हट हटो न, हे हे हे। हे हे, बिलाइयो छै, करे नहि। आय। करे कुत्ता नहि। बिलाइ सब छै। हे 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 रे। स्वामी। हाँ हरिणिया। लागल छौ कुत्ता बिलाइ दोनो। फंस जेतो स्वामी। हरिणिया अब पटना में कोनो उपाय नहीं सूझिए। नहीं जाने कौन दैव के चक्कर लागल ये हरिणिया। हे हे हरिणिया चलू चलू आबे रहिए नदी तालाब में देखलिए रहे कि एक लाश भासल जाए रहे। बुझलो? हाँ चलो चलो ओकरे लाश के मांस काट के। पिंटू हे हे चला पिंटू। चला लाश के मांस काट के गुरु महाराज के भोजन करा पिंटू देबै। जल्दी एक सेकेंड में भी स्वामी है। हाँ एक बेर गेल हो स्वामी सूजागंज बाजार। हाँ लागल हटिया उसर गेल पिंटू स्वामी। हाँ हरिणिया दोसर बेर तू कह रहल छो नदी के किनारे जाइले स्वामी नाथ। हरिणिया तोरा बार बार हम कहत रहे छो तो आगू से घेर ले छो हो अही पर काम खराब भए जाइए। स्वामी है। हाँ के नाम मरल मुर्दा के मांस बना के स्वामी नाथ भूखल ब्राह्मण के भोजन देबू। हरिणिया बाबा की जाने गेले कि मधु मांस की लाश के मांस से। पिंटू चलो चलो जल्दी सीना मांस काट के गुरु महाराज के भोजन करा दिए। मार खा लेबी तू स्वामी। हाँ हरिणिया के ना भूखल ब्राह्मण के भोजन करे। लवकांत। हाँ हरिणिया पिंटू स्वामी। हाँ केना भूखल ब्राह्मण के भोजन मधुमांस के करेबो। हे हे हरिणिया अगर लाश के मांस नहीं लाभो तो गुरु महाराज भूखल चल जेतो दरवाजा से, हरिदास के साथ चल जेते हरिणिया से। नहीं तो चलो चलो जल्दी सीना चलो स्वामी। हाँ हरिणिया हे हे स्वामी। हाँ एक गलती कल हो स्वामी की खसी पठा के मांस ले एलो। हाँ स्वामी। हाँ हरिणिया लागल हटिया उसर गेल दोसर गलती आयत कहै छो मरल लाश के मांस ले जाइले स्वामीनाथ। हरिणिया चलो बहुत अबेर भए रहलै ये, गुरु महाराज चलि जेतै दरवाजा से। ठीक छै चलू स्वामी। ठीक छै चलियौ। आए बाबा हो भागा ले आई।